का भूषण चाहता लइकवा कहाँ हवा आ गइला बिगाड़ू हो का होते सुतल बाटे। रात में धान पीटे के कहा था तो नहीं पीटा। रात में भर ऑर्केस्ट्रा देखे खातिर टाइम निकल जाता। सारा होनिहार भइल बा। बाप दिन भर खटत खटत मरे अब बेटा खटिया पर पड़े। ठीक बा जाता नहीं। अरे पिंटू आते हमरा माल से बतिया होता रे ठीक ना किस करत उ बतियाई तो हम बतियाई ना ओकरा फेर में ते हमरा से आइल बारे बतियावे तो काहे ते बतिया दोस्त के नाम बते कलंक बारे खातना सारा काम पड़ल बा अभी तक सुतिया कइले बा। अरे तो उठाही के पड़ी रे।